स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव भीमराव अंबेडकर अस्पताल के करिस निरीक्षण। अस्पताल म 2000 अतिरिक्त बेड के व्यवस्था के संग 25 करोड़ रुपया के हे प्रावधान। नियमितीकरण समेत अपन कई मांग ल लेके हड़ताल करत आंगनबाड़ी कार्यकर्ता मन उपवास रह के करिन प्रदर्शन। धरना स्थल म राजनांदगांव अध्यक्ष के बिगड़िस तबीयत, अस्पताल म करे गइस भर्ती। स्कूल खुलत ही छात्र मन ऊपर कोरोना के देखे ल मिलत हे कहर। कांकेर पखांजूर के प्राथमिक अउ माध्यमिक विद्यालय के 11 छात्र म पाए गइस कोरोना वायरस। जम्मो शिक्षक अउ छात्र मन के होही कोरोना के जांच। बिलासपुर म ज्ञानेश्वरी एक्सप्रेस के आघू कूद के महिला ह करिस खुदकुशी के प्रयास। ट्रेन चालक के तुरंत ब्रेक लगाए ले महिला के बांचिस जान। घटना के कारण कई ट्रेन के संचालन होइस आंशिक रूप से प्रभावित। अंबिकापुर म हाथी मन स्कूटी सवार परिवार के लिहिस जान। हाथी मन युवक ल कुचर दिहिन। उहें पत्नी अउ 4 बछर के बेटा ल फुटबॉल के जइसे किक मार के करीब 100 मीटर दूरिहा फेंक के उतारिस मौत के घाट। उदयपुर क्षेत्र के हे घटना। सरगुजा के लेंगा गांव म एक ही परिवार के तीन लोगन के हत्या ले मचिस हड़कंप। ससुर, विधवा बहू अउ 11 बछर के लइका के शव करे गइस बरामद। तीनों के गला रेत के करे गए हत्या। उदयपुर थाना के हे पूरा मामला। सरगुजा म लॉ एंड ऑर्डर के स्थिति देख भड़किस सीएम भूपेश बघेल। उदयपुर क्षेत्र म होए ट्रिपल मर्डर म जताइस नाराजगी। तुरंत गिरफ्तारी बर आईजी अउ एसपी ल दिहिस निर्देश। अउ राजधानी के ऐश्वर्य विंडमिल इलाका म दिन दहाड़े गैस एजेंसी के मैनेजर ले पइसा से भरे बैग लूट के बाइक सवार तीन अज्ञात लुटेरा होइन फरार। मौका म पहुंचिस खम्हारडीह पुलिस। बीजापुर के नैमेड थाना क्षेत्र म पांच नक्सली मन ल पकड़े म पुलिस ल मिलिस सफलता। गश्त के दौरान पांचों ल पुलिस करिस गिरफ्तार। आगजनी के संग कई नक्सल वारदात म रहिन शामिल। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ, छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।